गेला तर उठ ट्यूशन जीवु तो उठ बे बाबा कौन बड़ गुड़ी शुई पड़ू ना भणी बाबा ट्यूशन अच्छी बा ट्यूशन जीवु उठ एधर ए कुरकुरी देमी उठ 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 गला उठ ट्यूशन जीवु उठ हाँ उठिलु कि कौन खोजा हो उठिकी हाँ कौन खोज हाँ कौन थिला तमे ट्यूशन जीव कि नहीं मत कह जल्दी अते इड बनाओ कौन कह कौन खोजुच कौन खोज कह कह कौन दीटा खोज दीटा कोणा कि कोणा कौटा मु देमी तमे कह मत कह खाली पुणी खोजिले पढ़ू पढ़ू